नाज़रीन, ख़बर है करमपुर लाड़ो वारे इलाइक़े में कश्मोर वासी कार सवार मुसाफ़िरनि सां अफ़सोसनाक हादसो पेश आयो है। तेज़ रफ़्तार कार रोड के वन वे दीवार से टकराइण सबब 2 औरतुनि समेत 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। कश्मोर वासी चाचड़ बिरादरी जा माण्हू कार ज़रिए शिकारपुर तरफ़ का कश्मोर तरफ़ वञी रहा हुआ त करमपुर लाड़े वटि कार कोहीड़े ऐं तेज़ रफ़्तारी सबब रोड के वन वे दीवार से टकराइजी वई, जंहिंजे नतीजे में 2 औरतुनि समेत 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मियुनि में कार ड्राइवर, 2 औरतूं ऐं हिकु चाचड़ बिरादरी जो माण्हू शामिल आहे। वाक़े वारे हंधि मौजूद माण्हुनि हादसे जी नज़र थियल कार मां ज़ख़्मियुनि खे ॿाहिरि कढियो। हथरजी नापरकोट पुलिस हादसे वारे हंधि पहुती ज़ख़्मियुनि खे खणाए एम्बुलेंस ज़रिए इलाज लाइ शिकारपुर ऐं सखर जी अस्पताल ॾांहुं मोकिलियो वियो। ज़ख़्मियुनि जी हालत इंतहाई नाज़ुक ॿुधाई पई वञे। नाज़रीन, अफ़सोसनाक ख़बर आहे करमपुर लाड़े वारे इलाइक़े में जेका अवां सां शेयर कयूं पिया। कार दीवार में टकराइण सबब 2 औरतुनि समेत 4 ॼणा शदीद ज़ख़्मी थी पिया आहिनि। ज़ख़्मियुनि जो ताल्लुक़ कश्मोर सां ॿुधाए पियो वञे। हर वक़्तु आगाहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़ करमपुर लाड़ो।